ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। पश्चिम बंगाल के मेडिकल कॉलेज म महिला डॉक्टर ले होए दुष्कर्म के घटना के विरोध म भारतीय जनता पार्टी के महिला मोर्चा ह प्रदेश भर म करिन प्रदर्शन। कांग्रेस विधायक देवेंद्र यादव के गिरफ्तारी के विरोध म प्रदेश कांग्रेस कमेटी ह 21 अगस्त के जम्मो जिला मुख्यालय मन म करही प्रदर्शन। अउ सुकमा जिला म सुरक्षा बल मन ह माओवादी मन डहार ले लुका के राखे गे दू ठिन बीजीएल राइफल करिन बरामद। अब समाचार विस्तार ले। भारतीय चिकित्सा संघ, आईएमए, ह पश्चिम बंगाल के मेडिकल कॉलेज म महिला डॉक्टर ले होए दुष्कर्म के घटना के बाद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ले स्वास्थ्य कर्मी मन के सुरक्षा बर केंद्रीय कानून लाए के मांग करे हे। आईएमए ह केहे हवय कि अस्पताल मन के सुरक्षा व्यवस्था हवाई अड्डा जइसन एकदम चाक चौबंद होना चाही। ए घटना के जांच बेरा म पूरा होना चाही अउ पीड़ित पक्ष ल जल्दी ले जल्दी न्याय मिलना चाही। उहें, स्वास्थ्य कर्मी मन के सुरक्षा बर केंद्र सरकार ह एक ठिन समिति बनाए हे। सरकार ह Federation of Resident Doctors Association, Indian Medical Association अउ स्वास्थ्य ले जुड़े आने पक्ष मन के संसो करे के बाद ए फैसला ले हे। केंद्र ह ए विषय ऊपर राज्य मन ले घलो समिति ल सुझाव दे के विनती करे हे। एती, ए घटना के विरोध म भारतीय जनता पार्टी के महिला मोर्चा ह प्रदेश भर म प्रदर्शन करिन। आज बिलासपुर म महिला मोर्चा के प्रदेश अध्यक्ष सालोनी राजपूत के अगुवई म शहर के मुख्य रद्दा म कैंडल मार्च निकाले गिस। ओती, जगदलपुर म महारानी अस्पताल अउ मेडिकल कॉलेज के डॉक्टर अउ स्वास्थ्य कर्मी मन ह घटना के विरोध म कैंडल मार्च निकालिन, जेमा आम लोगन मन ह घलो शामिल होइन। कांग्रेस विधायक देवेंद्र यादव के गिरफ्तारी के विरोध म प्रदेश कांग्रेस कमेटी ह 21 अगस्त के प्रदेश के जम्मो जिला मुख्यालय मन म प्रदर्शन करही। ए बारे म आज रायपुर स्थित प्रदेश कार्यालय राजीव भवन म पत्रकार वार्ता म कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह किहीन कि कांग्रेस नेता मन ल निशाना बनाए जात हे। उमन आरोप लगाइन कि प्रदेश सरकार ह बदला लेके काम करत हे। पत्रकार मन के तीर नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत अउ पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल ह घलो अपन बात राखिन। त उहें, काली छत्तीसगढ़ विधानसभा म नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत के अगुवई म कांग्रेस विधायक दल के बइठका होही। बइठका म पूर्व प्रधानमंत्री राजीव गांधी के जयंती अउ भिलाई विधायक देवेंद्र यादव के गिरफ्तारी के बारे म गोठबात करे जाही। मुख्य सचिव अमिताभ जैन ह काली वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले राज्य के संभागायुक्त अउ कलेक्टर मन के बइठका लीन। बइठका म राज्य शासन के जरूरी योजना मन के कामकाज के समीक्षा करे गिस। मुख्य सचिव ह ग्रामीण अउ शहरी क्षेत्र मन म राजस्व अभिलेख म गलती के सुधार, एक पेड़ मां के नांव, नारी शक्ति ले जल शक्ति, जल जीवन मिशन, श्रम पोर्टल म दरज मजूर मन के राशन कार्ड बनाए अउ लइका मन के अधिकार के संरक्षण के संगे संग अउ कतकोन जरूरी मुद्दा ऊपर जानबा लीन। अइसने स्वास्थ्य विभाग के अधिकारी मन ले आने-आने स्वास्थ्य कार्यक्रम म होए कामकाज ऊपर गोठबात करिन। सुकमा जिला म सुरक्षा बल मन ह माओवादी मन डहार ले लुका के राखे गे गोला बारूद बरामद करे गे हे। जिला के अतिरिक्त पुलिस अधीक्षक निखिल राखेचा ह बताइन कि डीआरजी अउ बस्तर फाइटर्स के जवान मन ह किस्टाराम थाना क्षेत्र के मेटागुड़ा अउ भेजी के बीरा भट्टी जगह ले दू ठिन बीजीएल राइफल, बीजीएल सेल के संगे संग माओवादी जिनिस बरामद करे हे। एती, नारायणपुर जिला के धनोरा थाना क्षेत्र म सुरक्षा बल मन ह 2-2 किलो के वजन के दू ठिन आईईडी बरामद करे हे। हमर संवाददाता ले मिले जानबा के मुताबिक, आज अमदई घाटी धनोरा ओरछा म आईटीबीपी अउ डीआरजी के जवान मन ह डिमाइनिंग ऑपरेशन चलइन। इही दौरान धनोरा ले करीबन 1200 मीटर के दूरिहा म जवान मन ह ए आईईडी ल बरामद करिन। बाद म बम निरोधक टीम ह एला निष्क्रिय कर दिन। उहें, इही जिला म सुरक्षा बल मन ह आने-आने जगह ले बड़ अकन माओवादी जिनिस बरामद करे हे। पाछू 16 अगस्त के डीआरजी अउ एड़का थाना पुलिस ह नारायणपुर कांकेर के सरहदी क्षेत्र म सर्चिंग के दौरान ऊपर कामता सापेनपारा गांव के जंगल म माओवादी जिनिस के संगे संग अउ कतकोन सामान बरामद करे गिस। त उहें, 17 अगस्त के घलो सर्चिंग के दौरान गांव मानकोट जंगलपारा के जंगल ले वाकी टाकी, वर्दी टोपी के संगे संग कतकोन माओवादी जिनिस बरामद करे गिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। भाई बहिनी के सुघर प्रेम के तिहार रक्षाबंधन काली मनाए जाही। काली के तिहार ल लेके रायपुर के संगे संग पूरा प्रदेश म बाजार मन म भीड़ बाढ़ गे हे। एसो घलो स्व सहायता समूह के माईलोगिन मन डहार ले बनाए गे रंग रंग के राखी बाजार म बेचे जात हे। राज्यपाल रमेन डेका अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रक्षाबंधन के मउका म प्रदेश के लोगन मन ल बधई अउ शुभकामना दे हवय। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर के गुढ़ियारी म मारुति मंगलम भवन म होए कांवड़ यात्रा कार्यक्रम म शामिल होइन। ए मउका म विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह, राजस्व मंत्री टंकराम वर्मा, सांसद बृजमोहन अग्रवाल अउ विधायक राजेश मूणत घलो आए रिहिन। मुख्यमंत्री ह किहिन कि सावन के महीना म भोरमदेव के दर्शन के संगे संग पाछू दिन कांवड़ी मन ऊपर हेलीकॉप्टर ले पुष्प वर्षा के मउका मिलिस। एखर पहिली मुख्यमंत्री निवास म श्री साय ह अपन गोसाइन के संग शिव रुद्रा महाभिषेक अउ हवन पूजन करिन अउ संगे संग प्रदेश के लोगन मन के सुख समृद्धि के कामना करिन। नवा रायपुर के जंगल सफारी ल प्लास्टिक मुक्त बनाए बर आज ले प्रबंधन ह पर्यटक मन डहार ले प्लास्टिक के कोनो सामान ले जाए ऊपर रोक लगा दे हे। जंगल सफारी के निदेशक धम्मशील गणवीर ह बतइन कि अब ले जंगल सफारी म अवइया मनखे मन ह प्लास्टिक के सामान नइ ले जा सकय अउ संगे संग प्लास्टिक पैकेट वाले जिनिस ऊपर घलो रोक लगा दे गे हे। ओमन किहिन कि प्लास्टिक के सेती पर्यावरण ऊपर होवइया गलत परिणाम के बारे म अवइया पर्यटक मन ल जागरूक करे जाही। जशपुर जिला म पाछू संझा गाज गिरे ले दू ठिन आने-आने घटना म तीन झिन लोगन के मौत होगे। पहिली घटना एकम्बा गांव के हरय, जिहां खेत म धान के रोपा लगावत पति-पत्नी के ऊपर गाज गिरे ले मउकच म मौत होगे। त उहें दूसर घटना सन्ना थाना क्षेत्र के छिछली गांव के हरय, जिहां खेत म काम करत खानी एक झिन मनखे ऊपर गाज गिर गे, जेखर ले ओखर मौत होगे। जबलपुर रेल मंडल के कटनी मुरवाड़ा बिना रेलवे स्टेशन मन के बीच दमोह स्टेशन ल तीसर रेल लाइन ले जोड़े के काम करे जाही। उहें, बिलासपुर रेल मंडल के उमरिया स्टेशन म नॉन इंटरलॉकिंग के काम करे जाही, जेखर सेती 24 अगस्त ले 9 सितंबर तक 46 ठिन रेलगाड़ी नइ चलय, त उहें आठ ठिन रेलगाड़ी मन ल दूसर रद्दा ले चलाए जाही। रद्द होए गाड़ी म चिरमिरी चंदिया road passenger, Katni Chirmiri MEMU special, Chirmiri Anuppur passenger special, Bilaspur Indore Narmada express, Jabalpur Ambikapur express, Bilaspur Rewa express, Rewa Chirmiri passenger special, Lucknow Raipur Garib Rath express, Durg Kanpur express अउ दुर्ग नौतनवा एक्सप्रेस के संगे संग अउ आने गाड़ी शामिल हे। प्रसार भारती ह मीडिया संगठन मन ले जिनिस मंगाए के उद्देश्य ले पीबी शब्द सेवा शुरू करे हे। मीडिया संगठन ह मार्च 2025 तक एखर प्रयोग मुफत म कर सकही। एखर बर संगठन मन ह shabd.prasarbharati.org register म पंजीकरण करा सकथें। पीबी शब्द के उद्देश्य मीडिया संगठन मन ल देश के प्रमुख भाषा मन म ताजा-ताजा समाचार देवाना हे, जेमा वीडियो, ऑडियो, टेक्स्ट अउ फोटो शामिल हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। पश्चिम बंगाल के मेडिकल कॉलेज म महिला डॉक्टर ले होए दुष्कर्म के घटना के विरोध म भारतीय जनता पार्टी के महिला मोर्चा ह प्रदेश भर म करिन प्रदर्शन। कांग्रेस विधायक देवेंद्र यादव के गिरफ्तारी के विरोध म प्रदेश कांग्रेस कमेटी ह 21 अगस्त के जम्मो जिला मुख्यालय मन म करही प्रदर्शन। अउ सुकमा जिला म सुरक्षा बल मन ह माओवादी मन डहार ले लुका के राखे गे दू ठिन बीजीएल राइफल करिन बरामद। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।